हॅलो। सामळेवाळ सज्जन हो, बेटे जकोण माता पिता, भाई और भेनो, साधु संत, विचारवंत, बुद्धिवंत, अनेक अनेक ठिकाणी जिल्हा तालुका ठिकाणी पर यहाँ उपस्थित। विचाराचा घेवाण देवाण, ज्यादा हुआ तो देना और कम हुआ तो लेना। अशा प्रकारती या ठिकाणी पर या कार्यक्रम रूपरेषा आपल्या माई खायवाळ, पियेवाळ, बोलेवाळ, चालेवाळ मातेश्वरी कैलासवासी मोताबाई तोळा राठोड हा माता माऊली आपल्या माईती चलगी। आणि ऊ कत चलेगी हाई कोणी केतो। आत्रा केतो आहे, पाच तत्वेर माई मिलीन वेगी। वा, वा, वा। आणि जतेती आई वत चलेगी। ओरे सारू आज सारू दन अन्नदाने सडा आणि हमार भक्तगण या ठिकाणी पर यहाँ उपस्थित, जेणेकरून दत्ता महाराज घनाळा वसत प्रकारती आब बोले जको हमार सीताराम महाराज गोदावरी आणि अब थोडीच वेळेर या ठिकाणी पर म्हणजे रमेश महाराज भोगलगावकर म्हणून सुद्धा मध्ये असे सुंदरमय कार्यक्रम वेवाळ छ। तो पण आणखी असे कार्यक्रमेन सुरुवात करतो हो। संत केला गो, यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. वा, वा, वा। आता नित्यने पावलो विसावा, खुटलिया धावा तृष्णेचिया. वा। ढगा आड सूर्य पुन्हा एक वेळ माणसा, मातीत गेलेले माणसं पुन्हा कदापि दिसणार नाही। वा रे वा। दूध जलता है पानी जलने के बाद। बरोबर। आदमी की याद आती है मर जाने के बाद। हावनी। मनक्यार गुणवर्णन मनक्या चलो जारे बाद होच। वा, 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 वा। अशा प्रकारती आणि हमार टीव्ही चॅनल वाळ हमार अंकुश भाऊ, जेणेकरून टीव्ही चॅनल म्हणजे गोर झंकार गंगाखेड ये गामेगाम जिल्हा तालुका फेलावा टीव्ही चॅनल वर ऊपर कार्यक्रम रोच आणि बरेच कार्यक्रम टीव्ही चॅनल पर ऊपर वेगे आणि मस्त छोडत भजन वर सर्व नानक्याशे कार्यक्रमांना सुरुवात करूचो। शब्द रा शब्द बजाय सभा करियो, आसमा आशा बाळगताळे आगले कार्यक्रमांना सुरुवात करूचो। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जय। गोपाल कृष्ण भगवान की, जय। ज्वालामुखी जगदंबे मातोश्री की, जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की, जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की, जय। कोना लागो मेरी माँ, आजो मारे भजने मा। वा, वा, बोला। कोना लागो मेरी माँ, आजो मारे भजने मा। लागो मेरी माँ, आजो मारे भजने मा। कोना लागो मेरी माँ, आजो मारे भजने मा। कोना लागो मेरी माँ, आजो मारे भजने मा। वा, अरे पाताळ तिन्ही ताले माई सता। वा, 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 वा। अरे खरो मार्ग वताळ माऊली। हा, याडी। ओ नमन करन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। बरोबर। चला बाबो। काई करे? 33 कोटी देवे समती मान मळो गणपतीन। हावनी, मळो, मळो। बुद्धिरो चालक छ, बुद्धिरो भंडार छ। वा रे वा। ओ दी शब्देर माई नमन करन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। हावनी। चला केलाग वामन। काई कर? रंगला रे गणेश मारे भजन मा। वा, वा, बोला, बोला। रंगला रे हरी मारे भजन मा। वा भाई वा, भाई वा। तारो नाम लगा मेले पोती पुराणे मा। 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 ऋषी मुनी हग मारे जंगले मा। वा, वा, बोला, बोला। ऋषी मुनी हग मारे जंगले मा। आजा करी रे नगरी मा। वा, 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 बोला, बोला। आजा करी रे नगरी मा। आजा करी रे नगरी मा। ए वा, वा, बोला, बोला। आजा करी रे नगरी मा। राजू हग मारे आजो मंडपे मा। बोला, बोला। कोना राजू हग मारे आजो मंडपे मा। वा भाई वा, भाई वा। जय गणपती राया, नरसोनी सकळ माया, मजने आवे मुळच्या ठाया, कृपा करुनी। हा। ज्या गणपतीने बुद्धीची पेरणी केली, बरोबर, आणि त्या गणपतीला नमन। हावनी। बोल केदने वामन। काई केर? ज्याची खावी पोळी न त्याची वाजवावी टाळी। वा, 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 वा। जेरे सारू या ठिकाणी पण आपण उपस्थित छा। हावनी। वो एक भजन बोलताईन आगले कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, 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 वा। मातेश्वरी निमित्तेती बोलतो हे जा। बरोबर। हे भजन केलागो वामन। काई कर? याडी बिन दुनिया माई सगो छेई कोई। वा, वा, बोला, बोला। याडी बिन दुनिया माई सगो छेई कोई रे। जन्मो जन्मिलाई उदरेन। नाही भार किदे ओळख्यान। कान सिरे धोई सगो छेई कोई। वा भाई वा। हो, काई केलाग वामन? काई के? याडी बिना दुनिया माई सको छेई कोई। हा। संत केलागो, आत सोसिले, बाहेर पोसिले, हा, आणि रक्षण केले बाळाचे। वा। ओर वर्णन वेनी, वर्णन। ए। करिये रे गाडो जतन। मनक्या जलम मळो छ रतन। शरीरेर या भाई थोरा लोई सदो छेई कोई। वाह भाई वाह। करिये रे गाडो जतन। मनक्या जलम मळो छ रतन। शरीरेर या भाई थोरा लोई सदो छेई कोई। वाह भाई वाह। हाव, और करिये रे गाडो जतन। वाह, वाह, वाह। मनक्या जलम मळो छ रतन। रतन। शरीरेरो अटाई छ रे लोई। हाव। सगो छेई कोई। हा। फुलामध्ये फुल जाई छे। वाह। ह्या जगामध्ये प्रेम जर असेल तर एक आई छे। वाह, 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 वाह। स्वामी तिन्ही जगाचा। हावनी। आई बिना भिकारी, आई बिना भिकारी। आयुष्य मायारी किदी सार। हा, बोला, बोला। वाह, बोला। याडी बिना दुनिया भारी, सगो छेई कोई। याडी बिना दुनिया भारी, सगो छेई कोई। राजू दास बोला जा भजन। वाह, वाह। बोला, बोला। ज्ञानी सजन। बोल, बोल, बोल। ना दूजो करो रे मदन कोई, सगो छेई कोई। याडी बिना दुनिया भारी, सगो छेई कोई। राजू दास बोला जा भजन। वाह, वाह। ज्ञानी सजन। बोल हीरा बोल, बोल, बोल। ना दूजो करो रे मदन कोई, सगो छेई कोई। वाह भाई, वाह भाई। दुनिया रे भाई, सगो छेई कोई। हो, कोणी कदने बाबू? काय के? आई म्हणजे काय असते? वा, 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 वा। आई म्हणजे एक दुधावरली साई असते। बरोबर। आई म्हणजे एक लंगड्या वासराची माय असते। वा। अशा प्रकारचे याडीर वर्णन वेनी, वर्णन। से काही मळ जाय वामन। हा, याडी बाप मळेनी। से मळ जाय याडी बाप मळेनी। वा रे वा। जीवतापणेर माई कळेनी। कळेनी राजा। याडी बापे बिना आंगणो शोभेनी, आंगणो। शोभेनी। कोण केदने वामन? काय केरा? सोनो मळ जाय रे चांदी मळ जाय। वा, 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 वा। हिरा मळ जाय रे मोती मळ जाय। बोल रा। मळ जाय बंगला न गाडी मारो भिया। काही बाप न याडी। से काही मळच पण याडी बाप जन कच। हा, मळेनी रे। मळेवाळ छेनी। मळेनी। आज चार बेटा। हावनी। आणि एक बेटी। जन्मेल लाई। ए पाच बलबजे याडी जन्मेल लाई। हावनी। आणि आयुष्यर माई ए पाच बेटाना। वा। याडी जन कच को पुन्हा मळेवाळ छे, मळेवाळ। छे। संत केले, कोणासिवंत देह जाणार सकळ। वा, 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 वा। आयुष्य खातो काळ सावधान। हावनी। सावध रेर गरज छ। बरोबर। आपण आतेर लोक छेनी भाऊ। छेनी, छेनी। आपण चार जण हाटेन आयचा, हाटेन। आये। अरे आयेचा हाटेन ढालेरी रे धुरिया। वा, वा, बोला, बोला। आयेचा हाटेन ढालेरी रे धुरिया। आयेचा हाटेन ढालेरी रे धुरिया। हा, हा, बोला, बोला। आयेचा हाटेन ढालेरी। लागे महाराज। मनक्यारी अवस्था तीन छ। हा, के जरा। संत के लागो, अगली छोड़, पिछली छोड़, बीच में धक्का झोल। वा। जे बी काई हो जको जवानीम होत, जवानीम। मारो जवानपणेरो गमागो मोती। वा, वा, बोला, बोला। मारो जवानपणेरो गमागो मोती। वेगो चुक कसो। वा। तोन केदो काई वामन? केदा। ये आंखीती दिसाईनी। बरोबर। ये कानेती अट्टाईनी। वा, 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 वा। ये मुंडेती बोलतो आईनी। हवनी। जवानीर माई राम के तो क्लियर आवाज निकळत। बरोबर। राजू महाराज बुडो वेगो, मुंडे मारी चावळ्या चले गे। तो कु हा? राम के तो लांब होत लांब। मनक्या जलमच अंगाड्या। वा, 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 वा। दात कना उगच? नंतर उगच। दात नंतर उगच। हवनी। आणि वो पड जावच कना? मरेर आंग। रघु महाराज। हाव। मनक्या मरेरी अंग दात चले जाव। वा, वा, वा। वो लारती उगच अंगाड्या पड जाव। हा, वो एक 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 पार्ट जायवाळ छ। हवनी। और सर्व संत के लागो, अगली छोड़, पिछली छोड़ अन बीच में झक्का झोल। वा, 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 वा। भजन परबाती बी वेनी। हेनी। भजन सांजेर बी वेनी। हेनी रा। भजन होत फक्त दोपेर। वा। भर जवानीर माई चला मातो। वा। जना बँकेम रच खातो। देख, देख, वेळ, देख। कमी छ, हाव। काम ज्यादा छ। वा। तो मार कार्यक्रम मात्र ब्रेक करू छु। कारण का तो हमार परमेश हेन बोलेवाळ छ। वा, वा, वा। दुसरे राउंडेर माई कॉमेडी, भजन बी है। हा, ही। डाबी दौनापूर किलबिल करी। मांगड्या बारक्यारून छेळी ढोरून जना केतो तो। का? डाबी दौनापूर किलबिल करी। वा, वा, वा। नट्ट नागापूर खेकडे धरी। बरोबर। अन पट्ट्याचं वरखेल सारलं करी। वा, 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 वा। येन कच राजू, खाले काजू नाही तो कला हो जा बाजू। देख रे। मराठी येती का? येती, पण थोडी हेलपाटे खाती। हावनी। कशी काय खाती? हा का? शाळेत नाही जाती तर कुठून येती, कुठून? तुम्हा बेताने बोलतो हियो, शब्द रा शब्द वेगळो क्षमा करियो। आज तुम्हा आशा बाळगतानी मार कार्यक्रम मर जाणू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। धन्यवाद महाराज, धन्यवाद। हावनी। संत के लागो, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. वा, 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 वा। जावं त्याच्या व्यवसाय तेव्हा कळे. हावनी। पण कधी बती असो वेरो, पाण्यात मासा शिजतो कसा, पिवा त्याचा रसा, सळकम भडके सळकमा. जावे। जंगलेरी चाल करी काय मला, मन काय समजेनी. कोणी काही बोल, मला काही समजेनी. अरे वा. हाव। नाना तरारो खेळ छ। छ, छ। देखेन प्यारो छ। वा, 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 वा। पण ओरे माई जग फसच। हावनी। हानू न हो। हाव। खूप दिनेती भजन चालरे छ, भजन वेरो छ। बरोबर। आणि हमार रमेश महाराज भजन बोलो हमारे भेने बदल। हा, बोलो, बोलो। एक मतोर प्रश्न छ। छ। मतोर विचार छ। हावनी। ये जीवनेम कू तगेर छ, कू जगेर छ। कू आगे छ। आणि वर सारूच भजन। हावनी। भजन पूजन कशासाठी केला संत? काई के? आणि माणसाला माणुसकी येण्यासाठी। वा, वा, वा। म बक्क फरो छु वामन। हा, फरो। कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, खानदेश, मुंबई, दिल्ली, कलकत्ता खूप फरो। वा, वा, वा। पण लातूरे सरी गोलाई आजी मन दिसाई कोणती। कोनी, कोनी, कोनी। गोलाई एक। रस्ता बक्कळ। वन रस्ता घणे बक्कळ। वा, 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 वा। कुठून बी आपण बस स्टँडवर या। हावनी। आणि ऊ बस स्टँड कोणसो? हाई बस स्टँड। हाई बस स्टँड। हावनी। ये बस स्टँड परती मनक्यान दिशा कळत। कळ, कळ। जीवनेर माई दशा हेनी करन सेवा भाई आपण रात्री जगा देगो। दिनो, दिनो। कोण केदू काई? हा, के रे। आचे आचेरी जोर भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे। वा, वा। आचे आचेरी जोर भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे। आचे आचेरी जोर भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे। याडी रे भेद दूध। चल होटो भरताणी देख। बोल, बोल, बोल। चली जारी रे घाई घाई रे। आचे आचेरी जोर घरे बाई रे। आचे आचेरी जो भाई भाई रे, पुन्हा जन्म मळेवाळो छे। वा, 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 वा। मळच कोणतीन मळेवाळो कोनी। कोनी रे। जुने मनक्या के दिने। काई के? भाई रो भजा। वा, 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 वा। ये दुनियार माई जगेर माई छेनी आस मजा। छेनी राजू। पण आज तो कती बती भाई भाई दुश्मन रे दुश्मन। रे। अरे गोटो पिसा जरा रोटो भाई छा। हा, हा, बोला, बोला। ये वचरो रे दोन साई छा। ए, बोल, बोल, बोल। चली जारी रे घाई घाई रे। खोटो पिसाचा रुटो भाई छ। वा, वा, वा। आणि येळा वक्तेरो साई छ। बरोबर। तेन केदू काई वामन? केदा। चैत्र मिलेर दाडो। हावनी। तांडेर कोसान एक वावडी र। वा, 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 वा। अब पवरा छेनी, आंगड्या पवरा रेते ते। हा, रेते ते। अरे वावडीम र माकड। बरोबर। कोई पाणी सेंदन जर गे तो उ पवरा माईज रे जाव। वा, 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 वा। पाणीरो प्रश्न, चैत्र मिनार दाडो। वा। सारी तांडेर लोक विचार किदे। काई किदे रे? ये वावडी माई असो काई ये भा के लागो। हा, देखणो के लागो। जान देखा के लागो। वा, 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 वा। सब लोक गोळा वेतानी वावडीर ऊपर गे। गे, गे। आणि उतरन देखा के लागो। हावनी। असे मजबूत मनक्यान एके माई वतारे। हाव। उतर भा के लागो। वा, वा, वा। ऊ के लागो, म वावडीम उतरू छु। देख रे। तो सोल पकडेन के लागो, मारो भाई चाय के लागो। स्वतः भाई रे तो उतरू छु के लागो। भाई भाई लढाई मेली। हा। तांड्यावाळो कोण मनाय? मनाय, मनाय। तांडेरो प्रश्न छ, पाणीरो प्रश्न छ के लागो। हावनी। पकड भा के लागो। हा, सोल पकड के लागो। सोलेन मारो भाई पकड लिदो। पकडो। आणि ई माई उतरो। हावनी। माई रे माकड लोक वचकन वर पुटे पेजगो, खांदे पेजगो। वा, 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 वा। सब लोक देख लिदे। भूत छ के लागो ई। भूत छ के लागो ई। अरे बाप रे, धाटे लोक। केर केर नंबर लागत अन काई नी को। पुरे लोक सोल छोडन भडगे। लोक छुटे तांडे सामो। हावनी। सालीम लोक डगरगे। वा, वा, वा। पण जेन भाई कच। हावनी। वो सोल छोडो कोनी भाऊ। देख। ओन कच भाई मान भरोसा, वेरी मान धाक। वा, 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 वा। ओन भाई कच। हावनी। कारण काई केला? काई केला? धने मायले जो भिया बाई। वा, वा, बोला, बोला। हा। असो जन्म मळेवाळो छे। बोल, बोल, बोल। राजू गावा भजन रे बाई रे, पुन्हा जन्म मळेवाळो छे। आचेरी जोरे घरे बाई रे, पुन्हा जन्म मळेवाळो छे। भाई छ तो मस्त छ, तो कुरो जगो तमन केदू काई? हावनी क। भाई भाई आचे छ तो मस्त रच। वा, वा, वा। येंडो सलपान पिताळी कुटा काटी जर करते भी है। तो? वो तो कु हो जगो तमन केदू काई? केदा। म हमेशा कूचू। हाव क। नगरो भाऊ। हावनी। पाच बोकड्याचे 10 राव केले, त्याच्यामध्ये मतभेद झाले। वा। मोठे मोठे चिकणे लोक रटावून खाऊन गेले। वा, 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 वा। झोपडपट्टीवाले बोंबलत मेले। देख। सरपंच, पटल्या, नायक, कारभारी, हसाबी नसाबी जको माई घरे बेसन खरारे। वा, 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 वा। आणि गरीब लोकून जको सिमेंट रोडे बसार मेले। हावनी। आणि या फेरियाळ भी घणे हुशियार। वा, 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 वा। उपरेन, खावळेन मालम छ भाऊ। हाव। हा, उपरेन, नंगाळेर उपरेन तरी रच न तरी बरोबर डळी रच। आज बक्कळ लोकून मालम है। उ नंगाळ फेरो, आंग फेरो जना खावळ कुकेरो। कुका। वो डळीन देखलेन। हावनी। पड जाओ रे, पड जाओ रे, पड जाओ रे। वा, वा, वा। लाडती बाटी फिराळा जको के लागो। काई को? ए, भेनाई बाटलानी। हा, लके लागो। निकळ के लागो आंग। वा। तोन काय को धणी, आंगेरो फटको कोनी नी। हावनी। अब लाडती डळी फिराळा जको सेन फेर दिनो। फेर दिनो। आणि एक एंडो सलपान पिया पिया कुकेरो। कुक। ए मासा। ए मासा। दी डळी दनी। दके लागो। मुंड फडा मांगरो देना कोनी। देणो, देणो। पण वन कुकेरे वामन। काई क? ए, नंगाळनी। अन चुरन खोनी। अन चुरन खोनी। वा रे वा। माई बेटे रे सरपंच, पटल्या, नायक, कारभारी, हसाबी नसाबी वत ओल्डी ले जामेले। देख। हनु गच्चाती नाकरे वामन। वा। ए फुफा। लनी। लनी। हावनी। वो केरे कोनी। वा, वा, वा। भारेर केरे दनी। हावनी। आणि उनुन केरे छेनी। देख मतभेद। अतरा मतभेद भाऊ। वा, वा, वा। हम तीन भाई छा वामन। हावनी। हम दी भाई दसराव करानी। वा, वा, करानी। हमार नानक्या भाई, नानकी भोजाई दसराव करच। हाव, आणि वो बला मेले केन नागुरा भाऊ। केना। ओर मामाना, ओर मामीना, ओर काकाना, ओर काकीना, ओर सारा भाऊ खूप लोक गोळा हे मेले। हाव। आणि हम ती लढाई कर मेले। वा, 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 वा। हमेन कसन बलाय? बलाय नी। हम वाट देख रे वामन। हावनी। आ बलाय। पच बलाय। आ बलाय। पच बलाय। 3 वाजगे वामन। तरी बला रे कोनी। बला रेच कोनी। कोनी। पण मन विनंती। हाव। म सेती मोटो छूनी। हावनी। मार भाई बारक्या छोरान मेलो और बारक्या छोरान 2-4 वर्षेरो। हाव। जो के लागो मोटो बना बना लिया। वा, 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 वा। आय जको मन कुकेरो वामन। काई क? ए, मोटा बा। बोल। विनंती बोलेन के लागो, मार आप तोन बलायच के लागो। हावनी। आवगो मको, आव तन मको बेटा, तू जो मको। हा, आऊं छू। आ म जायन करो जना हमार बीर मार सामरी से दीटी। दीटी। तू जाईस तो मरत रा बला छेनी के लागो। वा, वा, वा। म के लागो, वेगो काई? हा, के लागो। के लागो, चार बकरा काटेच, ये मंगळवारी आपल्याला बलाय कोणती के लागो। वा। आंगेर मंगळवारी के लागो, पाच काटेरोन पचवून बलार छे। बरोबर। म के लागो, 50-50 हजार एम कसन घालरी छी मको तू। देख। रप रप जान खांडी गिर्यावानी। हावनी। जमेनी के लागो। हा। पण कसो येतो भाईच। वा, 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 वा। चलोच गो मग। हा गो। जान तिटो काय वामन तो कोई नगार रांदरे, कोई नारद रांदरे, कोई एंडो सलपान तीन ताल कर रे। देख। म के लागो, अरे बाप रे। भजन। आदि मा शक्ती विनंती कीदो म। काई को? या मको कत छी मको तू। हा, देख राजू साम के लागो। जरा मार माई प्रवास तो कर मको तू। देख, देख। आदि मा शक्ती मार माई प्रवास कीदी। हा, कीदी। लाव मको राळ लाव, तेल लाव, बत्ती लाव, कपूर लाव, घी लाव, मको उभार तर कळूच मको मग। वा, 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 वा। हो, हो, हुबर मको पग जोडन। हा नी। अन राईट हुबर गे वामन। हा, उबर गे। ओ, मार भाई साळ तो मुछे फुछे समरन विन फिन करन टाईट उभे रे। देख। जाणे कानी मार भाई 2-2 हजार रुपया दे मेले कार्यक्रम। वा रे वा। जो राईट उभे रे। हा, हुबे। अन वो बुडी बुडी डोकरी आमेली पामणी जको चमकी पामणी ओनोड आमेली। देख। पण कोई काई केरी कोनी, तार भाईन बला, तार बापेन बला, तार याडीन बला खायन करन। हा, कोनी केरे। म देखत रो वामन। हा, देख रो। अन मार भाईर सासू तो त्रिवळी भर काढन धोकरी। देख। जाळे कानी मार बापेर गोळणी धोकरी येणू। वा, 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 वा। तू धोकरी वामन। हावनी रे। म देख लीधो। हा, दीटो। बाकी या की ती। हा, दीटो। आणि विनंती सुरू कीदो। काई कीदो रा? या विश्वजननी जगदंबा सर्वजगेर माता, स्वर्ग पुरत पाताळ तिन्ही तालेम सत्ता, हमनेन खरो मार्ग बता मेरी माऊली। वा। ये तांडेवाळ्यान साहेबेस, नगरीवाळ्यान साहेबेस, पामणेन साहेबेस, पामणीन साहेबेस। हावनी। छोरान साहेबेस, छोरीन साहेबेस। देख रे। ये पामणाच मको इनून झोके झोके ती खाय देस। देख। आंगेर साजर काय आतो इनरो सत्यानाश ये देस। पामण एकच कोण रे वामन। वा। रातेर 12 वाजे म्हणे चले गे। रेगो जको हम फ्रीजेम घाल घालन तीन दड लगू खाऊ कीदे। वा रे भाई। भाई भाई, आज हानु आचरे हानु भिये काय भाऊ। हे नी रे। अरे असो कोई बाग लगा रे बा, बगीचा फुलेरो। ए कोई तरी बाग लगा रे बा, बगीचा फुलेरो रा। असो लगा गली दुनिया मा बाग। हा, हा, बोला। मरे जाए बाद। कारण कोई। हाव। वो हिसाबेरो भजन। वा, वा, वा। असो कोई बाग लगायो रे बाप बगीचा फुलेरो। बरोबर। ई खेत मायरो बगीचा कोनी। कोनी रा। आपणे घरे मायरो बगीचा। हावनी। हीरा, हीरा गूंतो केलागो, हीरा दो जगह पर है। वा, वा, वा। एक हीरा केलागो समुद्र मा। देख। दूसरो हीरा याडी रे गोदे मा, याडी रे गोदे मा। संतती आणि संपत्ती। वा, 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 वा। आपण सालीम संपत्तीर लार लागरे छा। बरोबर। जेर घरेर माई संतती आछ। वा रे वा। जेर बाल बच्चे आछे छ। बरोबर। लक्ष्मी लार लार धासती आव, धासती। अवे। 100 एकर जमीन कामेर छेई। छेनी राजू। पण अवलाद आछ, अवलाद आछ। अवे। मर याडी लगाई धरा बाग बगीचा फुलेरो। भले, भले। बाग लगाई हुनी याडी माता, फुलसिंग पिता, जन्मेन लाये वसंता। वा, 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 वा। हरी करते परनेते वसंत नाईक समाजेर माई आयो। हवनी। असो काम कीदो भाऊ। कीदो। आपणे लोक जांगड्या केते ते। हवनी के। लमंडा केते ते। के, के। उपरेती पाणी उंधाते ते। वा, वा, वा। उंडी हलवा जना पाणी बंद करते ते। तम पीते ते। नाईकी जर मळी होतो वर कंती मळी? वा रे वा। 11.5 वर्ष मुख्यमंत्री असो पहा, जन्मेन आयेनी, जन्मेन। आयेनी। बाग लगाई जरा। हा, हा, बोला। बाग लगाई जरा धर्मणी याडी। बोला, बोला, बोला। सेवा भायान जन्मेन लाई। हा, हा, हा। म तो टेकेन काशी बलाय रे बा। बगीचा फुलेरो। आओ, बाग लगाई धर्मणी याडी भीमा नायक। वा, वा, वा। सेवा भाया जन्मेन लाय। लाय, लाय। 22 प्रांतेर गोरमाटीन। अरे वा। मातो टेके सारू पौरा काशी धाम बनाया, धाम। बनायो। चला, हमार रमेश महाराज केरो तो। काई को? बाग लगाई एक जिजाई माता। हा, लगाई। एक शिवाजी राजा घडाई। घडाई, घडाई। कोण कहते नाही, एक शिवाजी नहीं रहता था तो सबकी सुनता होती थी। शिवाजी राजा जर नजर आव, हा। तो बाबा मारी याडीर नाम काई हनु रेवाळ र काई? कु रेवाळ र? बीबी, मिमी, हनु नाम रेवाळ र। हा, तमार। आपण तो खाजा भाई, मामा भाई, हनु बकरा नाम रेवाळ र। हाव नी। पण आपली काई टोपी अशी रेवाळ येती काई? कशी रे? आपली टोपी भगवान अशी रेवाळ येती, हनु गोल। हाव। पण असे वीर प्रतिपाया करतानी। हाव नी। क्षेत्र होतं जाती कडे भजन बोलू छु, भजन टाप करू छु। कारण का तो भजन हमारा आमेले छे, बोलेवाळ छे। तू कत चले गो नायका, कानो लागे सुनो सुनो। तू कत चले गो नायका, कानो लागे सुनो सुनो। सुनी दी धरी रे थारी गली हवेली। सुनी सांगितले काम करावे सेवके. हाव. आणि स्वामी धर्म स्वामी जाणे. वा. ही सेवा याडी चरणी अर्पण करू छू. वा. आणि मारे कार्यक्रम मारे झालू छू. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय. वयात लागती झगला खिचना कर. दे. झगला फटाफटी करे काम करे, आंग आंग हेर लेणू.